मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गोधन न्याय योजना के हितग्राही मन ला काली अलग-अलग श्रेणी में करीबन 100 करोड़ रुपए से ज्यादा के भुगतान करिन। ए बेरा म मूल हितग्राही मन ला 23 करोड़ 93 लाख रुपए के भुगतान उनखन खाता म सीधे भुगतान करे गिस। उहें, गोबर विक्रेता हितग्राही मन ला 5 करोड़ 36 लाख रुपए के राशि उनकर खाता म जमा कराए गिस, जबकि स्व सहायता समूह अउ गोठान समिति के सदस्य मन ला 2 करोड़ 77 लाख रुपए के भुगतान करे गिस। संगे संग स्व सहायता समूह अउ सहकारी समिति के सदस्य मन ला अतिरिक्त प्रोत्साहन राशि के रूप म 13 करोड़ 55 लाख रुपए उनकर खाता म जमा कराए गिस। मुख्यमंत्री ह बतइन कि गोठान समिति के 42,644 सदस्य मन ला 2.25 करोड़ रुपए के मानदेय घलो दे गे हे। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि गोधन न्याय योजना के राशि से गांव के किसान मजदूर मन ला हर महीना अतका पइसा मिलत हे, जेखर ले ओमन के बेरोजगारी के समस्या दूर हो गे हे। खेती किसानी के मौसम खत्म होए के बाद घलो गोबर अउ पशुपालन के जरिए किसान मन, खेतिहर मजदूर मन अपन रोजी रोटी चलावत हें। एखर सेती योजना बहुत सफल माने जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।